दोस्तों नमस्कार, कैसे हैं आप? उम्मीद करते हैं आप सब बहुत ही अच्छे होंगे। आपका स्वागत है यूट्यूब चैनल पे। आज दीदी जा रही हैं एक नाच गीत सुनाने। कैसा लगेगा प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताइएगा। जो लोग इस चैनल पे नए हैं प्लीज़ लाइक से सब्सक्राइब जरूर कीजिएगा। पियावा त गइले विदेश छोटी ना नदी, पियावा त गइले विदेश छोटी ना नदी, कनाही लागे घरे अंगनवा छोटी ना नदी, कनाही लागे घरे अंगनवा छोटी ना नदी, कनाही लागे घरे अंगनवा छोटी ना नदी। जाई के घरु ननद सास ससुर से, जाई के घरु ननद सास ससुर से, जाई के घरु ननद सास ससुर से, हमके पठा दनाई हर छोटी ना नदी, हमके पठाई दनाई हर छोटी ना नदी, हमके पठाई दनाई हर छोटी ना नदी, कनाही लागे घरे अंगनवा छोटी ना नदी, कनाही लागे घरे अंगनवा छोटी ना नदी, पियावा त गइले विदेश छोटी ना नदी, पियावा त गइले विदेश छोटी ना नदी, कनाही लागे घरे अंगनवा छोटी ना नदी, कनाही लागे घरे अंगनवा छोटी ना नदी। जाई के घरु ननद जेठ जेठानी से, जाई के घरु ननद जेठ जेठानी से, हमके पठा देनाई हरवा छोटी ना नदी, हमके पठा देनाई हरवा